नमस्कार भाई, फिर से आप सबके हमारे यूट्यूब चैनल पर ढेर सारा शुभकामनाएं। हम आप सबके छोट भाई राइटर रवि रंगीला तहे दिल से धन्यवाद बा। इससे पहले हम अपन वीडियो अपलोड कैले रहनी है, बहुत ज़्यादा प्यार मिलल, बहुत ज़्यादा चलल, इतना ज़्यादा चलल कि जना हम कामना नहीं कैले रहनी चलने के वीडियो से उससे ज़्यादा चलल बा। लेकिन एक गो दिक्कत ही बा कि सब्सक्राइब नहीं कैनी। सब आप सब्सक्राइब करी, सब सब्सक्राइब कैले में का जाता, क्लिक करे बा धीरे से, और का करे बा, न तो में मेहनत बा, न तो पैसा बा, न तो कुछ बा, बस धीरे से वो क्लिक करे बा स्क्रीन पे। तो वह सब्सक्राइब कैला से जानते नहीं का होला, मन थोड़ा चौड़ा हो जाला, सीना पूरा एकदम चौड़ा हो जाला, कलमिया तनी फास्ट लगेले चले, दिमागवा ज़्यादा लगेला एकदम घूमे। तो वह मनोबल बढ़ेला, इंसान के जब मनोबल बढ़ेला ना तो हौसला बढ़ेला। तो हौसला बढ़ाई सब सब्सक्राइब करके। तो आप सबके बीच में एगो गीत ले के आयल बानी, और गीत कुछ ऐसे बा, गीत ट्रैक बा, ट्रैक पे बाटा उनके ट्रैक बा, प्रमोद प्रेमी जी के गावल गीत है, उन्हें ट्रैक पे बा। तो गीत कैसे बा ये सब सुनल जाए। हमरो भतार बा शराबी हे माई, सोचले ना रही ऐसन दुल्हा भेटाई। ओ हमरो भतार बा शराबी हे माई, सोचले ना रही ऐसन दुल्हा भेटाई। अरे फूटल करम बा मिलल मरद बा, अरे फूटल करम बा मिलल मरद बा, रोज से जिया पे लगे खासे, रात भर से जिया रहता उपासे, हो रात भर से जिया रहता उपासे। तो ऐसे मुखड़ा बा। अगर आपके लगे मतलब हमारे गौले में फिर से कहते हैं हम कोनो सिंगर ना हैं, हम राइटर हैं, गा दिले बानी, आप सब सिंगर हैं, आप अपने मतलब हिसाब से अपने मतलब तर्ज से गा दे सब एक अजंते बन। जहाँ सुर और ताल मिलेला तो कर एक अजबर गुल खिलेला। जब सुर और ताल मिल जाए तब कोनो चीज़ का अच्छा लगेला। इतर में गौला से मतलब वैसा कुछ नहीं बा। जब आप सब गायब और जब म्यूजिक के बरसा जी तब एक पता चली हाँ का होला। आप सब तो मतलब एक बारे में आप सबके सब मालूम बाटे। तो वह चीज़ बा। तो ये वीडियो के साथ साथ चल फिर से मिलल जाए आप सबके नेक्स्ट अगला वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद। और सब्सक्राइब हुआ एक बार कहते हैं, फिर से भूला ना डाइव आप पे कहते नहीं है महाराज, सब्सक्राइब कर दीजिए, कैला में कुछ ना जाता। चलिए ठीक बा, नमस्कार, तब तक के लिए धन्यवाद।